जय जोहार। आदिवासी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लेवा और बेल आइकॉन के भी बजा देवा, ताकि आदिवासी संगे यूट्यूब चैनल के हर एक नवा वीडियो राउर मन तुरंत पुगे सके। 15 अगस्त 1947 के हमर भारत देश अंग्रेज मन से स्वतंत्र होला, से के हमरे सब कोई जानेला। मगर का हमरे जानीला, आदिवासी, दलित और ओबीसी मन ई बात के जानीला कि स्वतंत्र सचे हमरे के मिलला? नहीं। हमरे आदिवासी, दलित और ओबीसी मूल निवासी मन सच अर्थ में स्वतंत्र नहीं हुई है। हमरे एखन भी एक ठो जाति के गुलाम होए के आही। अब हमरे ई विषय में जाने के लिए कोशिश करब। भारत में अनेक बार विदेशी आक्रमणकारी मन आलय और आक्रमण करके कोई कोई चल गए और कोई कोई यह भारत में रह के राजा बन के रहा है, सम्राट बन के रहा है, अपन राज्य बनाना है। मगर कभी भी ई विदेशी राजा मन के, जेमन राजा बना ले, जैसे मुगल, उमन के ब्राह्मण मन कभी भी कुदैक नहीं खोजले, कभी उमन से स्वाधीन होए नहीं चाहले। उकर बदली उमन ओहे मन के सेवक बनले, हमेशा उमन के संगे काम करले और उमन के संग्रह। मगर ई बात ब्रिटिश मन से अलग अलग। ब्रिटिश मन के उमन कुदैक शुरू कर ले ब्राह्मण मन। काले ब्राह्मण मन ब्रिटिश मन के कुदैक शुरू कर ले, सेकर बारे में आज के वीडियो में जाना। सवाल होला, काले काले ब्रिटिश मन के भारत से कुदैक के स्वाधीनता के लड़ाई लड़ना है ब्राह्मण मन? इकर कारण होला, ब्रिटिश मन भारत के हरेक जाति के आदमी मन के एक समान सोचत रहे और हर कोई के एक समान व्यवहार करत रहे, चाहे वो ब्राह्मण हो, क्षत्रिय हो, बनिया हो या शूद्र और अतिशूद्र। शूद्र और अतिशूद्र कहल से हमरे मूल निवासी मन के बुझाएगा, आदिवासी, दलित और ओबीसी मन के। तो अंग्रेज मन ब्राह्मण, क्षत्रिय, बनिया और मूल निवासी मन के बीच में कोनो ऊंचा नीचा के भेद नहीं रखत रहे और से लगे ब्राह्मण मन, चाहे क्षत्रिय, बनिया, आदिवासी, दलित, ओबीसी, सबके एक समान वोट के अधिकार देवे के चाहत रहे। लेकिन ब्राह्मण मन ई वोट के अधिकार आदिवासी, दलित और ओबीसी मन के नी देवे के चाहिए कही के विरोध कर ले और ई विरोध के उमन साउथ बोरो कमीशन ठिन रख ले। साउथ बोरो कमीशन 1919 में भारत आए रहे और भारत में एक समान अधिकार, एक समान वोट के अधिकार पावे के जे नियम ब्रिटेन में बन रहे, से के लागू करे के लिए आए रहे। तो ब्राह्मण मन जान लाए और जब साउथ बोरो कमीशन भारत में अलग ई वोटाधिकार के बहाल करे लगी, सेखन ब्राह्मण मन के नेता बाल गंगाधर तिलक और संगे संगे ब्राह्मण मन साउथ बोरो के भेंट कर लें और भेंट करके कहलें जे भारत में हमरे के बीच में नियम है और उन नियम के हिसाब से ई वोट के अधिकार मन के देवे के चाहिए। साउथ बोरो पूछलक, का नियम है के? तो उमन बता लें। गंगाधर तिलक कहलक कि हमरे ब्राह्मण, बनिया और क्षत्रिय मन उच्च जाति है की और ये उच्च जाति मन के है वोट के अधिकार देवे के चाहिए। शूद्र और अति शूद्र मन नीच जाति है गए, वो मन के वोट के अधिकार नहीं देवे के चाहिए। ई बात के सुन के साउथ बोरो अचंभित में पड़ गलक जे भारत में ऐसन एक जाति प्रथा है जेकर में ब्राह्मण, बनिया और क्षत्रिय मन उच्च जाति और सब कुछ के अधिकार उमन है, उमन ठिना है, और शूद्र और अतिशूद्र के में मन के ठिन कोनो अधिकार न के। और ब्राह्मण मन चाहेन कि शूद्र और अतिशूद्र मन के वोट के अधिकार भी नहीं देवे के चाहिए। ई बात के बाबा साहेब अम्बेडकर के मालूम होलक और बाबा साहेब अम्बेडकर साउथ बोरो कमीशन के भेंट करलक और कहलक कि भारत में ब्राह्मण मन ऊंच नीच के भेदभाव करे वाला जाति प्रथा बना है और उस जाति प्रथा के अनुसार से शूद्र और अतिशूद्र मन के हर अधिकार से वंचित करके राख है। अगर ई वोट देवे के अधिकार भी शूद्र और अतिशूद्र मन के नहीं मिली होले तो उमन बिल्कुल गुलाम के अवस्था में रह जाए, उमन कभी देश के शासन करे वाला नहीं बन पाए, अपन जाति के उन्नति करे नहीं सकवाए। से लगिन 18 साल से ऊपर जितना भी है, चाहे वो ब्राह्मण हो, क्षत्रिय, बनिया, चाहे शूद्र अतिशूद्र, सबके वोट के अधिकार देवे के चाहिए। और यह वोट के अधिकार अंग्रेज मन भारत में दिलाए, सब कोई के दिलाए, शूद्र और अतिशूद्र मन के भी, जेके ब्राह्मण मन नहीं देवे के बात कह रहे हैं। सेकर लगे ब्राह्मण मन देखलाए कि अंग्रेज मन तो शूद्र और अतिशूद्र मन के भी, आदिवासी, दलित और ओबीसी मन के भी राजा बने के चांस देवात है, वोट के अधिकार देवात है। सेके देख के उमन अंग्रेज मन के देश से भगाए के प्लान कर लें और विदेशी भगाओ, विदेशी हटाओ के आंदोलन शुरू कर लें। और उकर में धोखे से शूद्र अतिशूद्र के भी ई आंदोलन में शामिल कर लें ताकि अंग्रेज मन के कुदैक सके और दोबारा उमन के जे नियम मनुस्मृति से जे लागू रहे वो गुलाम के नियम के दोबारा चालू करे खोज लें। मगर ब्रिटिश मन भारत में डॉक्टर अंबेडकर के अगुवाई में संविधान सभा बना लें और संविधान रचे के काम बाबा साहेब के दिलाए और वह संविधान से आज हमार देश चलाते। तब भी इस संविधान के एखन भी ब्राह्मण मन नहीं मानेना, संविधान के अनुसार नहीं चलेना। आरएसएस मन संविधान के कभी नहीं मानेना, उमन कभी तिरंगा के नहीं फहराए रहे। तो हमरे देखली कि ब्राह्मण मन हमरे शूद्र अतिशूद्र मतलब आदिवासी, दलित और ओबीसी मन के कभी वोट के अधिकार देवे के नहीं चाहत रहे, हमरे के उमन के गुलाम बनाए के रखे चाहत रहे। डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के कारण से हमरे मन के वोट के अधिकार मिलला। अगर बाबा साहेब अम्बेडकर अर्जी नहीं करता होले हमरे मूल निवासी मन के एखन भी वोट के अधिकार शायद नहीं मिलता। से लगिन हमरे सबको डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर के याद करीला और अपन गुरु मानीला। ब्राह्मण मन हमरे के गुलाम बनाए के रखलाए और एखन भी रखे चाहते हैं। हमरे के होशियार होए के है, जानकारी ले के है और बचे के लिए कोशिश करे के है। हमरे के संविधान बचाए के है, संविधान हमरे के स्वतंत्रता दे है। वो संविधान अगर रही तो हमरे स्वतंत्र रह और अगर ब्राह्मण मन इस संविधान के बातिल कर देवे तो हमरे दोबारा गुलाम बन जाओ। आशा करो ना ई जानकारी राउर मन के लगे लाभदायक रहलक तो चैनल के लाइक कर देबा, सब्सक्राइब करबा, शेयर करबा और कमेंट जरूर करबा। जोहार।